नबी के मोमनो यारो वलिया हित पीर अमीर झुकीरा तो सुभान अल्लाह अकमत उजास करो सुभान अल्लाह हित पीर अमीर झुकीरा जिस असरा खैर वठीरा के बुए अली बड़ जीरा के मस्त कलंदर थीरा के बुए अली बड़ जीरा के मस्त कलंदर थीरा दिए मौला दिए मौला दिए मौला वडर बारो अरे तेरा चाहो मुझो पुनल ओरा अरे तेरा चाहो मुझो खोड़ सारा संजा इमाम साहिबान खतीब हजरात बैठल आहिनि सैयद सादात को बैठल आहे सभिनी गुज़ारिश कंदा मथे अचो ब फ़ाइदा पवंदा तव्हांजी ज़ियारत थींदी अवाम ज़ियारत कंदा ऐं इंशाअल्लाह वरी आशिक़नि जे लाइ जॻह बचंदी वेंदी वरी ॿिया वेंदा वेंदा असांजो प्यारो नाथ ख़ान सिंध जो मशहूरु नाथ ख़ान साईं गुलाम नबी ओटो साहब वेठो आहे महिरबानी फरमाए करे मथे अचनि असांजी हिन मस्जिद में काफ़ी साल ख़िदमत कंदड़ मुंहिंजो भाई जो ऐं माशाअल्लाह हबीब दाई हलीमा के रंग लाइन निगर न्यारो आयो केर भलारो आयो आयो केर भलारो आयो बेके मुल्क जो डर लगे तो कौन मिली भलारो आयो जाते जाते कदम रखे तो जड़ते मिट्टी रखे सेट मखे तो रखे तो जड़ते मिट्टी रखे सेट मखे तो अजबू तासुर हम चेती अजबू तासुर हम चेती काल को चारो आयो आयो केर भलारो सरदार भाई की गुजारिश आहे त मथे अचे माशाअल्लाह असांजे इलाइक़े जा इमाम साहब ऐं बहतरीन नाथ ख़ान उन्हनि जी गुजारिश आहे मथे अचे अदीमो सलीम जी गुजारिश आहे मथे अचो
सलीम भाई जे मथे इमाम साहब आसन में बैठो जो पाण सके माशाअल्लाह हाफिज अबू बकर जाजी साहब की गुजारिश है त चंद नाशिद की साल हासिल सल्लल्लाहु अलैहि हबीब अल्लाह सरदार नबी सरवरवा जंहिंजो रोज़ो जन्नत जो घरवा गद अबू बकर ऐं उमरवा सरदार नबी सरवरवा जंहिंजो रोज़ो जन्नत जो घरवा भलायूं ऐं भेला घणे घणी केतिरा असांजे हबीब जा एतिरा त एहसान आहिनि जो उन्हनि एहसाननि जो ज़िक्र वेही करे सघूं पोइ असां उन एहसाननि जो ज़िक्र मीलाद जूं महफ़िलूं सजाए कंदा आहियूं माशाअल्लाह ही आशिक़ान रसूल जी सुञाणप आहे नबी साईं जे गुलामनि जो हिकु अंदाज़ आहे जो हू पंहिंजी नबीअ सां पंहिंजी मुहबत जो इज़हार मीलाद जूं महफ़िलूं सजाए हर हर कोने खुद वेद हाद मदीने विच मिस्कीन गरीब फकीर दी करण वारा लख तो के मुबारक दी मीलाद करण वारा मीलाद करे घर के मीलाद करे घर के आबाद करण वारा लख तो के मुबारक दी मीलाद करण वारा लख तो के मुबारक दी मीलाद करण वारा जेको बि माहौल मीलाद कंदो आहे कसम सां हेल ॾमड़ो अञा पर पंज सुभान अल्लाह अल्लाह साईं खे झोलियूं भरे ॾींदो आहे उनजे माल में रिज़्क़ में ईमान में बरकत ॾींदो आहे सुभान अल्लाह ओ फुटिया न कॾहिं फुटंदा